इलेक्शन कमीशन ने पंजाब में आम इंतखाबात मुलतवी कर दिए। अब 8 अक्टूबर को होंगे। इंतखाबी शेड्यूल मनसूख करके हुक्मनामा जारी कर दिया गया। इलेक्शन कमीशन ने अमन-ओ-अमान की सूरत हाल और माली और इंतजामी बहरान को इंतखाबात मुलतवी करने की वजह करार दिया है। इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान का बड़ा इक़दाम, पंजाब असम्बली के 30 अप्रैल को होने वाले इंतखाबात मुलतवी कर दिए। 30 अप्रैल के बजाय 8 अक्टूबर की नई तारीख का ऐलान। इंतखाबी शेड्यूल भी मनसूख। इलेक्शन कमीशन ने 6 सफ़ात पर मुश्तमिल हुक्मनामा जारी कर दिया। हुक्मनामे पर चीफ इलेक्शन कमिश्नर और 4 मेंबरान के दस्तखत मौजूद हैं। इलेक्शन कमीशन की तरफ से जारी हुक्मनामे के मुताबिक पंजाब में इंतखाबात का शेड्यूल इलेक्शन एक्ट 2017 के शिक 58 और 8C के तहत मनसूख किया गया। हुक्मनामे में कहा गया है कि इलेक्शन कमीशन को हुकूमत, वजारत दाखिला, वजारत दिफा और वजारत खजाना ने सिक्योरिटी, माली और इंतजामी अमूर पर तफसीली ब्रीफिंग दी। वफाक और सूबाई हुकूमतों की तरफ से बताया गया कि सूबे में अमन अमान की सूरत हाल इलेक्शन के लिए साजगार नहीं। मुख्तलिफ अजला में दहशतगर्दी के वाक़यात हुए, मुतअद्दिद वाक़यात को नाकाम भी बनाया गया। हुक्मनामे के मतन में कहा गया कि इलेक्शन के दौरान अमन अमान यकीनी बनाने के लिए वजारत दिफा और वजारत दाखिला को फौज के दस्ते देने की हिदायत की गई। ताहम कमीशन को बताया गया कि सरहदों पर अमन अमान की सूरत हाल और इंसदाद दहशतगर्दी की कार्रवाई के बाइस फौज इलेक्शन के लिए मुकम्मल ड्यूटी नहीं दे सकती। फौज सिर्फ क्विक रिस्पॉन्स फोर्स के तौर पर दस्तयाब होगी। वफाक और सूबाई हुकूमतों ने माली बहरान से आगाह किया। इन हालात के पेश नजर 30 अप्रैल को इलेक्शन का इनेकाद मुमकिन नहीं। इलेक्शन कमीशन का कहना है कि नए इंतखाबी शेड्यूल का ऐलान मुनासिब वक्त पर किया जाएगा। पंजाब के इंतखाबात अक्टूबर तक मुलतवी करके इलेक्शन कमीशन ने आइन की खिलाफ वर्जी की। इमरान खान ने मजीद कहा, पाकिस्तान में कानून की हुक्मरानी का खात्मा हो चुका है। आइन की हिफाजत के लिए हर किसी को अदलिया के साथ खड़ा होना पड़ेगा। हमने अपनी 2 सूबाई असम्बलियों को इस उम्मीद के साथ तहलील किया था कि 90 दिन में इंतखाबात होंगे। अपडेट करते चलें अहम खबर से। इमरान खान ने रद्द-ए-अमल दिया। कहा, पंजाब के इंतखाबात अक्टूबर तक मुलतवी करके इलेक्शन कमीशन ने आइन की खिलाफ वर्जी की है। सुप्रीम कोर्ट ने CCPO लाहौर गुलाम महमूद डोगर के तबादले के खिलाफ अपील वापस लेने की बुनियाद पर खारिज कर दी। चीफ जस्टिस पाकिस्तान ने रिमार्क्स दिए, इलेक्शन कमीशन आइनी इदारा है, इसे तहफ़्फ़ुज़ फराहम करेंगे। साफ शफाफ इंतखाबात कराने में बदनीयती होगी तो मुदाखलत करेंगे। रिपोर्ट देखिए। CCPO लाहौर गुलाम महमूद डोगर के तबादले के खिलाफ अपील वापस लेने की बुनियाद पर खारिज। साबित हो गया कि निगरान हुकूमत तबादले इलेक्शन कमीशन की इजाजत से करती है। चीफ जस्टिस उमर अता बंदयाल। सुप्रीम कोर्ट का ऑडियो वीडियो टेप्स पर बरहमी का इजहार और इदारे के तहफ़्फ़ुज़ का अज़्म। चीफ जस्टिस की सरबराही में सुप्रीम कोर्ट के 3 रुकनी बेंच ने केस की समाअत की। वकील इलेक्शन कमीशन ने कहा, इंतखाबात से कबल ब्यूरोक्रेसी में तबादले करना इलेक्शन कमीशन का इख्तियार है। चीफ जस्टिस ने कहा, इलेक्शन कमीशन का इख्तियार बहुत वसी है, वो खुद भी निगरान हुकूमत को तबादलों के अहकामात दे सकता है। चीफ जस्टिस ने कहा, बाज़ औक़ात सुप्रीम कोर्ट की बातों को गलत समझा जाता है। हमने एक केस में कहा कि 1988 में एक ईमानदार वज़ीर आज़म था। हमारी इस बात को पार्लियामेंट ने गलत समझा। ये नहीं कहा था कि आज तक सिर्फ एक ही ईमानदार वज़ीर आज़म आया है। हमने आईनी इदारों को अपने फैसलों में तहफ़्फ़ुज़ दिया है। अदलिया पर भी हमले हो रहे हैं, इदारे का भी तहफ़्फ़ुज़ करेंगे। चीफ जस्टिस पाकिस्तान ने हालिया मुबैना ऑडियो वीडियो टेप्स के हवाले से रिमार्क्स में कहा कि सुप्रीम कोर्ट आईनी इदारा है जिसे इन टेप्स के जरिए बदनाम किया जा रहा है, और ये ऑडियो टेप्स वायरल कौन कर रहा है? आईनी इदारों को बदनाम करने वाली इन ऑडियो टेप्स की कोई अहमियत नहीं। इदारे का हर सूरत तहफ़्फ़ुज़ करेंगे। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ के ज़ेर सदारत वफाकी काबीना का इजलास पंजाब और खैबर पख्तूनख्वा में इलेक्शन से मुताल्लिक़ गौर किया गया। आम इंतखाबात पूरे मुल्क में एक साथ होने चाहिए। वफाकी काबीना ने यह फैसला किया। सिक्योरिटी और माली सूरत हाल के बायस 2 सूबों में इंतखाबात कराना मुमकिन नहीं। मज़ीद आपको बताएं कि वफाकी काबीना ने ज़ल्म खलीलज़ाद के बयानात की मज़म्मत की है और वफाकी काबीना ने जनूबी वज़ीरिस्तान में शहीद होने वाले ब्रिगेडियर मुस्तफ़ा कमाल बरकी को खिराज अक़ीदत पेश किया। वफाकी वज़ीर दाखिला राना सनाउल्लाह का कहना है कि मुल्क सियासी और मुआशी बहरानों से दो चार है। फसाद रोकने के लिए फ्री एंड फेयर इलेक्शन ज़रूरी। अलग अलग इंतखाबात से अदम इस्तेहकाम का खदशा है। अफरा तफरी से बचने के लिए एक ही रोज़ पोलिंग होनी चाहिए। वो पार्लियामेंट के मुश्तरका इजलास से खिताब कर रहे थे। कि ये बहरान नहीं है, बहरान पैदा किया गया है। एक जमात और उसका लीडर जिसका नाम इमरान खान रियाजी है, वो पिछले तकरीबन 10 सालों से 2013-14 से
उसने ये कोशिशें शुरू की हैं कि मुल्क में जो है वो अफरा तफरी, अनारकी और बहरानी कैफियत जो है वो पैदा की जाए। 2018 में कुछ कुव्वतों ने इलेक्शन को इस अंदाज से मैनेज किया कि इन्हें जो है वो बरसे इक़्तिदार लाने की जो है वो कोशिश हुई। अपोजिशन के इन बेंचों से उस वक्त के लीडर ऑफ द अपोजिशन मियां शहबाज शरीफ ने, ये इसी सीट पे बैठे थे, इनको कहा कि जनाब मुल्क की इकॉनमी की सूरत हाल जो है वो सही नहीं है, चार्टर ऑफ इकॉनमी करें। उसके जवाब में मौसूफ यहाँ पे उठे और उन्होंने गालियाँ देनी शुरू कर दी। आप लोग तो चोर हैं। वैसे 30 अप्रैल जो है वो 90 दिन के अंदर नहीं है, वो 90 दिन से बाहर है। और वो आइनी कंडीशन जो है वो अगर 30 अप्रैल को भी इलेक्शन हो तो पूरी नहीं होती। केयर टेकर सेटअप होगा पूरे मुल्क में। क्या ये चीज़ें आइन में दर्ज नहीं है? हम बिल्कुल, ये बात बुनियादी तौर पे गलत है कि हम कोई इलेक्शन से जो है वो अवॉइड कर रहे हैं। हम तो ये कह रहे हैं कि जो आइन में दर्ज है उस तरीके से जो है वो इलेक्शन हो, असम्बलियों के इलेक्शन जो है वो इकट्ठे हों। 2008 में कोई तकरीबन KPK की असम्बली जो है वो 6 माह पहले जो है वो डिज़ोल्व हुई और तकरीबन कोई 1.5 माह बाद बाकी तीनों असम्बलियाँ और कौमी असम्बली डिज़ोल्व हुई। लेकिन KPK की असम्बली का इलेक्शन जो है वो कोई 30 दिन या 40 दिन पहले नहीं हुआ। बेनज़ीर भुट्टो की शहादत की वजह से जो है वो पोस्टपोन हुए और उसके बाद कोई तकरीबन जो है वो 4.5-5 माह बाद जो है वो इलेक्शन हुए। 88 में भी उस वक्त सैलाब की सूरत हाल दरपेश थी और वो इलेक्शन भी जो है वो तकरीबन कोई 5-6 माह जो है वो उस डेट से आगे हुए। इलेक्शन जो है वो अगर तमाम जमातों के, तमाम असम्बलियों के इकट्ठे होते हैं, फ्री होते हैं, फेयर होते हैं और केयर टेकर सेटअप में होते हैं, तो ये सब के लिए जो है वो एक लेवल प्लेइंग फील्ड होगी। इमरान खान ने वीडियो खिताब में कहा कि ये चाहते हैं किसी तरह तहरीक इंसाफ को इलेक्शन की दौड़ से बाहर किया जाए। इन्हें खतरा है इंतखाबात हो गए तो इनकी सियासी कब्रें खुद जाएंगी। फिर जमान पार्क के बाहर ऑपरेशन का प्लान बन रहा है। ये मुझे घर में घुसकर मुर्तज़ा भुट्टो की तरह कत्ल करेंगे। आज एक इजलास हो रहा है। इजलास में वो कोशिश होगी जो एक दफ़ा इस मुल्क से पहले कोशिश हुई थी, किसी तरह तहरीक इंसाफ को बाहर किया जाए इलेक्शन रेस से, क्योंकि उन सबको खतरा है कि इलेक्शन हो गया तो हमारे ऊपर इनको मुसल्लत किया हुआ इन सब की सियासी कब्रें खुल जाएंगी। हमारे कारकुनों को पकड़ा जा रहा है। पता चला है कि मेरे ऊपर इस वक्त 143 केसेस हो चुके हैं। कोशिश कर रहे हैं कि हमारी अदलिया इस वक्त हमारे फंडामेंटल राइट्स की हिफाजत करे। हमारे ऊपर ही हमला और हमारे ऊपर ही केसेस। उसके बाद मीनार पाकिस्तान का जलसा पीर को करना था। आज शुक्र है अदालत ने इजाजत दी और इंशाअल्लाह हफ्ते को सारा पाकिस्तान देखेगा। ये किस्म का रेफरेंडम होगा जो ये जुल्म हो रहा है आज हमारे ऊपर। आज जरा बताना चाहता हूं कि मेरे ऑनरेबल चीफ जस्टिस साहब भी इस्लामाबाद हाई कोर्ट की, ये जरा देखें कि मेरे से हुआ क्या है। वहां आसिफ जरदारी भी उस जुडिशल कॉम्प्लेक्स में गया है, नवाज शरीफ भी गया। इसी जुडिशल कॉम्प्लेक्स में जाते थे तो कभी इनसे ऐसे हुआ है? मैं ज़हनी तौर पे तैयार था कि आज ये मुझे पकड़ लेंगे और दरवाजे पे अभी पहुंच रहा हूं तो ऊपर से पुलिस वाले पत्थर मार रहे हैं। मैं 40 मिनट दरवाजे के बाहर खड़ा रहा। प्लान ये था कि मुर्तजा भुट्टो टाइप कत्ल करना था इन्होंने। अल्लाह का करम था कि हम वहां से बच के निकल गए। आईजी बरस पड़ा पुलिस के ऊपर कि तुमने क्यों निकलने दिया उसको। आईजी पंजाब और आईजी इस्लामाबाद, पीछे इनके हैंडलर्स। इन्होंने प्लान क्या बनाया? जमान पार्क के बाहर या आज या कल ऑपरेशन का प्लान है। उन्होंने 2 स्क्वाड्स बनाई हैं। वो क्या करेंगे, वो हमारे लोगों के अंदर यहां आ जाएंगे और इधर से गोली चला के 4-5 पुलिस वाले मारने हैं इन्होंने और उसके बाद वहां से अटैक आना है। उन्होंने गोलियां चला दी हैं, हमारे लोगों को यहां मारेंगे, मॉडल टाउन टाइप कत्ल करेंगे और फिर करते करते मेरे घर आके वो फिर मुर्तजा भुट्टो टाइप स्टाइल मुझे कत्ल करेंगे। ये प्लान बना हुआ है। या आज इन्होंने करना है
اور یا کل کرنا ہے. اگر آپ نے کوئی وارنٹ بھی لیا ہے کوئی نیا تو وہ میرے پاس آئے. جیل میں جانا پڑے میں جیل میں چلا جاؤں گا, لیکن میں نہیں چاہتا میرے لوگوں کا قتل عام ہو. یا مجھے یہ نہیں سمجھ آ رہی ابھی تک یہ کون لوگ فیصلے کر رہے ہیں. خوف کا بت ہے, یہ انسانوں کو غلام بناتا ہے. جان تو میری خطرے میں ہے, میں تو کھڑا ہوں, اللہ پہ یقین ہے مجھے. سب نے میرے سے وعدہ کرنا ہے کہ کسی خوف کے بنا آپ نے ان کے سامنے ان کو معاف نہیں کرنا, ان کے سامنے کھڑے ہونا ہے. گفتگو آپ نے سنی. آپ کو بتائیں کہ وزیر اعظم شہباز شریف نے تھرپارکر میں 1650 میگا واٹ بجلی کے منصوبے کا افتتاح کر دیا. اس موقع پر وزیر اعظم شہباز شریف نے کہا کہ ملک میں کوئی قانون اور آئین سے بالاتر نہیں. پاکستان کے ترقی کے دشمنوں کو منہ کی کھانا پڑے گی. پاکستان کو مشکلات سے نکالیں گے. کوئی قانون اور آئین سے بالاتر نہیں. کوئی اس ملک کے اندر دہشت گردوں کو پناہ نہیں دے سکتا. ہم ان دہشت گردوں کو پناہ دیں اور ان کو شیلڈ بنائیں, اس کی اجازت نہیں دی جائے گی. جو پاکستان کی ترقی کے دشمن ہیں ان کو منہ کی کھانی پڑے گی. 1000 مرتبہ بھی پاکستان کے مفاد کو قائم رکھنے کے لیے قربان کرنا پڑے تو یہ کوئی قربانی نہیں. ہم مل کر پاکستان کو موجودہ مشکلات سے نکالیں گے. بدقسمتی سے پچھلے 4 سال میں اس کے اوپر رتی برابر کام نہیں ہوا تھا. جو لوگ آج یہ کہہ رہے ہیں کہ کوئلے کی بنیاد پر بجلی نہیں بننا چاہیے, وہ پاکستان کی اصل میں خوشحالی اور ترقی کے مخالف ہیں. وزیر خارجہ بلاول بھٹو نے کہا کہ لوگوں کی تنقید کا جواب تھر کول اور سی پیک ہے. سازشی لوگ صرف پروپیگنڈا کرتے ہیں. وفاقی اور صوبائی حکومت مل کر کام کر رہی ہے. وزیر خارجہ تھرپارکر میں بجلی کے 2 منصوبوں کی افتتاحی تقریب سے خطاب کر رہے تھے. کچھ ایسے سازشی لوگ ہیں جو پروپیگنڈا پھیلاتے ہیں اور نیگیٹو کامنٹری کرتے ہیں, لیکن میرا خیال میں اس کا تنقید کا سب سے بڑا جو جواب ہے وہ یہی تھرکول کا انیشیٹو ہے, یہی سی پیک کا انیشیٹو ہے. تھرکول کی وجہ سے, چائنا پاکستان اکنامک کوریڈور کی وجہ سے پورے پاکستان سے لوگ آ کے یہاں تھرپارکر پہ کام کرتے. تو میں سمجھتا ہوں کہ یہ صوبائی حکومت اور وفاقی حکومت کا جو مل کے کام کرنے کا نتیجہ ہے. اب آپ کو بتائیں کہ صوبائی وزیر سندھ سعید غنی نے کہا ہے کہ جماعت اسلامی والوں نے الزام لگایا ہے کہ پیپلز پارٹی نے آروز کے ذریعے رزلٹ تبدیل کیے. جماعت اسلامی والے آروز کے گھر تک جاتے ہیں اور کہتے ہیں ہماری مرضی کا فیصلہ دو. جہاں جہاں ری کاؤنٹنگ ہوئی انہوں نے وہاں ہنگامہ آرائی کی. وہ کراچی میں نیوز کانفرنس کر رہے تھے. انہوں نے کہا کہ آروز کے ذریعے ہم نے رزلٹ چینج کیے, ری کاؤنٹنگ میں رزلٹ چینج کیے. ایک اور آرو ہے اس کے گھر تک گئے جماعت اسلامی والے, جس دن پیشی ہوتی ہے اس کے گھر پہ رات میں پہنچ جاتے ہیں, اس کے بچوں کو خوفزدہ کرتے ہیں, اس کو ڈراتے ہیں کہ اسٹیٹمنٹ ہماری مرضی کا. تو جہاں جہاں ری کاؤنٹنگ ہوئی ہے وہاں ہنگامے کس نے کیے ہیں؟ الیکشن کمیشن اعلان کر دیتا, آرڈر کر دیتا, جماعت اسلامی کی خواہش کے مطابق, مرضی کے مطابق ری کاؤنٹنگ کرا دیتا, بات ختم ہو جاتی. قانون میں یہ بھی لکھا ہے کہ الیکشن کمیشن 60 دن کے اندر اندر تمام کے تمام کیسز کو نپٹائے گی. کراچی کے بلدیاتی انتخابات میں بے ضابطگیوں کے معاملے پر الیکشن کمیشن نے محفوظ فیصلہ سناتے ہوئے 6 یونین کاؤنسلز میں دوبارہ گنتی کا حکم دے دیا. فیصلے کے مطابق دوبارہ گنتی مومن آباد کی UC 3, منگو پیر UC 12, ضلع شرقی کے علاقے گلشن کی UC 1, اورنگی کی UC 3, 7 اور 8 میں ووٹوں کی دوبارہ گنتی ہوگی. جماعت اسلامی نے الیکشن کمیشن میں 6 یونین کاؤنسلز کے نتائج چیلنج کیے تھے. الیکشن کمیشن کی جانب سے دلائل مکمل ہونے پر 14 مارچ کو فیصلہ محفوظ کیا گیا تھا. اب آپ کو بتائیں کہ FIA لاہور نے محمد خان بھٹی کو منی لانڈرنگ کیس میں حراست میں لے کر 3 روزہ ریمانڈ حاصل کر لیا. محمد خان بھٹی کو اس سے قبل اینٹی کرپشن نے مبینہ کرپشن کی شکایات پر گرفتار کیا تھا اور عدالت نے ان کی ضمانت بھی منظور کر لی تھی. تاہم رہائی سے قبل ہی FIA نے عدالتی طلبی کروا کر محمد خان بھٹی کو گرفتار کر لیا. محمد خان بھٹی پر 50 کروڑ کی منی لانڈرنگ کے الزامات ہیں.
ماہل بلوچ کو خودکش جیکٹ سمیت گرفتار کیا گیا۔ ترجمان بلوچستان حکومت بابر یوسفزئی کا کہنا ہے کہ دشمن معصوم لوگوں کو ورغلا کر اپنے مقاصد کے لیے استعمال کر رہے ہیں، جبکہ DIG CTD نے کہا سیکیورٹی فورسز ملک دشمن عناصر کی سازشیں ناکام بناتی رہیں گی۔ رپورٹ دیکھیے۔ ماہل بلوچ کے دوران حراست اہم انکشافات، کہا شوہر کا تعلق کلدم تنظیم سے ہے، دہشت گرد گروہ کے گرد گھیرا مزید تنگ کر دیا گیا۔ ترجمان بلوچستان حکومت بابر یوسفزئی نے کہا سربت گل نامی دہشت گرد نے ماہل بلوچ کو خودکش جیکٹ دی، انہیں مختلف ذرائع سے فنڈنگ کی جا رہی تھی۔ تو اس سال کے آغاز میں ایک الحمدللہ ہماری CTT کو اور انٹیلیجنس اداروں کو ایک کامیابی ہوئی کہ ہم نے اطلاعات کی بنیاد پر 17 فروری کو رات 9:05 پر ایک خاتون جو بلوچ ماہل بلوچ جن کا نام تھا انہیں خودکش جیکٹ کے ساتھ گرفتار کیا گیا، اور سارے ثبوت ہمارے پاس ہیں کہ کس طرح ماہل کو ایزی پیسہ اکاؤنٹ سے، بینک اکاؤنٹ سے اور حوالے سے فنڈنگ کی جا رہی تھی۔ دہشت گرد عناصر اب خواتین اور بچوں کو ڈھال بنا رہے ہیں۔ بابر یوسفزئی نے کہا کہ کلعدم تنظیم نے ماہل بلوچ سے لا تعلقی ظاہر کی۔ کلعدم تنظیم کے لوگوں نے ان سے رابطہ کیا اور انہیں ان کا دماغ بنانے کی کوشش کی، ذہن سازی کی کوشش کی، ان کی بچیوں کے حوالے سے انہیں ٹارچر کیا گیا کہ آپ کی بچیوں کو ہم نقصان پہنچا دیں گے۔ جب ماہل بلوچ کو پکڑا گیا تو اس کالعدم تنظیم نے جس طرح اس سے لا تعلقی کی، اس کو استعمال کر کر، اس کی تنظیم سازی کر کر، اس کی ذہن سازی کر کر، ان کی اصلیت اور حقیقت یہ کہ جب یہ کسی کو ورغلاتے ہیں اور اگر وہ پکڑا جائے تو اس کو یہ آن بھی نہیں کرتے۔ اس موقع پر DIG CTD بلوچستان اعزاز گورایا نے صوبے سے دہشت گرد تنظیموں کے خاتمے کا عزم کیا۔ جی بالکل، اس کی فورنزیکلی اور ٹیکنیکلی جو چیزیں ہو سکتی ہیں وہ تمام کی جا رہی ہیں۔ اس وقت تک میں کہہ سکتا ہوں کہ کوئی حراست میں نہیں ہے، مگر جو فائنینشیل ڈیٹیلز ہیں اور جو فورنزک ڈیٹیلز ہیں ان پہ ہم کام ضرور کر رہے ہیں۔ ترجمان بلوچستان حکومت بابر یوسفزئی نے مزید کہا کہ دہشت گرد گروہوں کو مختلف ذرائع سے فنڈنگ کی جا رہی ہے۔ دہشت گرد خواتین اور بچوں کو ڈھال کے طور پر استعمال کر رہے ہیں۔ ماہل بلوچ کے قریبی عزیز یوسف بلوچ کو بھی گرفتار کر لیا گیا ہے۔